ज्यापु संस्कृति विकास कोषया ग्वसालय् 18क्वःगु ज्यापु दिवस हंगु दु। यःमरि पुन्हिया लसताय् आइतबाः बसन्तपुर दबुलिइ छगू औपचारिक ज्याझ्वः यानाः दिवस हंगु खः। कृष्ण गोपाल श्रेष्ठज्यू थन झी ज्यापु दिवसया ज्याझ्वःया उलेज्या प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां यानादीगु खः। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री देउवां ज्यापु विशिष्ट सम्मान येँ महानगरपालिका दुनेया सामुदायिक व संस्थागत विद्यालयस नेपाल भाषाया माध्यमं स्थानीय विषय अध्ययन याकेगु व्यवस्था, परम्परागत गुथि छेँ, देगः, फल्चा इत्यादि लगायतया सम्पदाया जीर्णोद्धार लिसें पुनर्निर्माणय् विशेष योगदान बियादीम्ह येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्य व उपमेयर हरिप्रभा खड्गीयात लःल्हानादीगु खः। नापनापं थीथी क्षेत्रय् योगदान यानाच्वंपिं ज्यापुतय्त व गैर ज्यापु जुयाः नं ज्यापु समाजयात तिबः व ग्वाहालि ब्यूपिं व्यक्तित्वतय्त नं सम्मान व सिरपाः लःल्हाःगु खः। त्यस्तै संरक्षणमा निरन्तरताको विशेष योगदानको कदर गर्दै आज ससम्मान यो सम्मानपत्र हामीले प्रदान गर्दैछौँ। त्यसै कारण पनि हो, आज यो धेरै पुरानो संस्कृति भएको समाज हो। त्यसैले चाहिँ नि यसमा हामीले विधा पनि घोषणा गरेका छौँ। नेपाल विभिन्न जात जाति, भाषाभाषी, धार्मिक एवं सांस्कृतिक समुदाय मिलेर बनेको राष्ट्र हो। नेपालको मौलिक ज्याझ्वलय् ज्यापु संस्कृति विकास कोषया नायः मंगलकृष्ण सिंहं ज्यापु दिवसया अवधारणाया बारे न्ह्यब्वयादीगु खः। मनोरम प्राकृतिक सम्पदाहरू र नेपाली समाजका सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, विविध मौलिक परम्परागत सांस्कृतिक पहिचान नै नेपालीको गौरव र पहिचान हो। नेपाली समाजका यी धार्मिक, सांस्कृतिक संस्कार सहितको आआफ्नो मौलिक संस्कृति जनजीवनको अभिन्न अङ्गको रूपमा स्थापित भावनालाई जीवन्तता दिई विविधतामा एकतालाई सबल बनाउन समुदाय समुदायबीच आपसी मेलमिलाप, सद्भाव र सहिष्णुता सुदृढ पार्दै जाने उद्देश्यका साथ सांस्कृतिक अभियानको रूपमा राष्ट्रिय ज्यापु दिवस मनाइ आइरहेका छौँ। बसन्तपुर दबुलिइ औपचारिक ज्याझ्वः न्ह्यायेगु न्ह्यः सांस्कृतिक र्‍याली न्ह्याःगु खः।